बहने चाची माई इटार पंचायत के चमकावे के बा। अब की मुखिया मालती दीदी के बनावे के बा। अब की मुखिया मालती देवी के बनावे के बा। सुनो चाचा सुनो भाई सुनो बहने चाची माई इटार पंचायत के चमकावे के बा। अब की मुखिया मालती देवी के बनावे के बा। अब की मुखिया मालती दीदी के बनावे के बा। जिंदाबाद जिंदाबाद मालती कुमारी जीतेंगे। इंदिरा आवास योजना मिले घर सबके बन जाए। आपन इटार पंचायत नंबर 1 हो जाए। नंबर 1 हो जाए तो नंबर 1 हो जाए। इंदिरा आवास योजना मिले घर सबके बन जाए। आपन इटार पंचायत नंबर 1 हो जाए। पूरा होई सबके आस मन में बाटे विश्वास। पूरा होई सबके आस मन में बाटे विश्वास। सबके घरे घरे जाके समझावे के बा। अब की मुखिया मालती देवी के बनावे के बा। अब की मुखिया मालती दीदी के बनावे के बा। जिंदाबाद जिंदाबाद मालती कुमारी जीतेंगे। सबके एक अधिकार मिली चली ना मनमानी। दावा एम्बुलेंस के ना होई परेशानी। ना होई परेशानी ना होई परेशानी। सबके एक अधिकार मिली चली ना मनमानी। दावा एम्बुलेंस के ना होई परेशानी। मिल बिजली पानी शिक्षा सबके पूरा होई इच्छा। बिजली पानी बिजली शिक्षा सबके पूरा होई इच्छा। अब की जोर लगा के दीदी के जितावे के बा। अब की मुखिया मालती देवी के बनावे के बा। अब की मुखिया मालती दीदी के बनावे के बा। सुनो चाचा सुनो भाई सुनो बहने चाची माई इटार पंचायत के चमका